हॅलो। हमाल हमारे देवीचंद महाराज ओर मत व्यक्त कीदो। ओर केणो छ, वेदेम छेई जको गीदेम छ। गीदेम छ। हाव। पण वेदेम आयतीच गीदेम छ, केर मुद्दो म्हणजे। हा। वेद केन केरे छो तम? केन केरे? आकीन कच, आकीन, नाकेन, मुंडेन आणि कानेन, येन वेद कच। हा। मुंडेन ऋग्वेद कच, आकीन अथर्ववेद कच। हा। नाकेन यजुर्वेद कच अन कानेन सामवेद कच। वेदेम छेई जकोण गीदेम हानू को काईच बाई? भजन वसोच। हा, एक अवघडच वात छ। हावनी। के जारेच पण वन केर छ मन। हा, चाले दा। हा, मुंडेम छ जकोण से सारी जगेर मुंडेम। वा, वा, वा। येनच कच ऋग्वेद। हा, चालेल जरा प्रभ। हिम्मत पकडन बोल जरा। बरं, पकड। ही काय पटकीची काय हेट? अतरा दूर येते कोनी, करंट लागे। कशात पडी, हेटच पडचू। हा, ले, दोन टेक हान। कुठे का? हान, टेक दे। महाराज, ये हाई का कोण बसा रे? उतनडा लागतो एखाद म्हणा तो। लागे। ल। सेवालाल महाराज की जय। तो हबाल के मारी सातणे गजरातणे हानू केनी। आजेर दिवाडो। आजेरो दिवाडो रे तरी जो। रे तरी जो। म्हणजे कनार दिवाडो रही। हा। तमार दिवाडो कनार जन जको जे वेळेस। वा। येरो काळ र, केरो? हा। पृथ्वीराज चव्हाण आणि जयचंद राठोड। हा। येंदुरो काळ र। र, र। वदन हमार डोकरी किती, जेन हडापार तांडरी नाम हरपणी र, उ किती मारी सातणे गजरातन आजेरो दिवाडो रे तरी जो। म्हणजे राजा रेन चावच मारो समाज। हा। मारो समाज राजा रेन राजा रेन चावच, जो पण दिवाडो छ। बेटा, शिकेसरी की वात है ना? हा बा। हा, तमेन आज बंजारा सिंधु संस्कृती आज दिनो चिक तू ना? हा। हाव नी? देतो जो, देतो, एक, एक गोरमाटी भजन्यान। देतो। आणि मुद्दाम तमार कन आवडा आवता बोलो टेपू छ। हा। तम केनी बी दोचो, मनच का कोण दिने आ बेताणी। तोन देनी नी। मन का कोण दिने? हा, हा। मग मारो म लायो पण राजस्थानी। हा, करन मारो म लायो। वदन र। काई? जन के। काई के? डोकरी पिढिया खोसी। हा। वो पिढियार सपनो के दू छु। के दे बाप। पण ज्यादा तो के तू आई नी। हा, हा। ये पिढिया दारे, पिढिया दे, पिढिया कना होई? गामेरो पटिया। ए, हडापार बाई, हाव। जेन पुन्हा 250 वर्ष वेगे वदन बोली ती। वदन किती वदन बोली। हा। पंचायत राज्य आयो 51, 52 रे माई। हा। वदन गोरमाटी छोरा पटल्या बणो। ओ, हाव। न पटल्यारो पुरा कुंडा पटल्या राजार कुंडा राजा रेतो तो। राजा रेतो। ओ, हा। एवा ते तमेन शोधन लेवू लागे। जरूर। नकल गीत बोलो तो जमो कोनी। तार राज्य कना आयो? हा। तोन डोकरी की। काई की? हा, तोन गामे, एक तोन शेरेरो नायक करू छु रवी। हा। पिढिया दे दर। तोन गामेर पटल्या करू छु। कना हो तू? हा। अय, पंचायत राज्य हो। हा। जना तू गामेर पटल्या सरपंच पंचायत राज्य रे माई होची। वा, वा। वतरा धनेर वात रेंगाळती यायच। हावनी। ये हमार दादीर सपनो र। र। तोन गामेरो पटल्या। आम वदन पटल्या भी। हा। आणि इमानदारी वाची। हा। काय हो गो? तोळ्याचं काय? तोळ्या। हा। एवढी ती बेस। रिकामी जागा भरा। भरा। हा। हा, एवढी ती बेस म्हणजे वंदून देखे ते ना बिचारे। ओर सारू केरे तो। तारोई नंबर लागेवाळो छ। हा, लागच ओरो। पगे लार घुघरा बांधरी मीरा नाचरी। तारोई नंबर आव छ। हा बा। अब हमारा अतराच नंबर छ। हा। पछ बकम छ चार बोलेवाळ छ। बकम छ। अन तमेन, अन तोने बी टिकट करदाचा। ई गाम दयाळू छ। हा, अन तो छ। केरे वसो गाम छेनी बडा पडी। हा? के वसो गाम छेनी पण। काई बात? गाम दयाळूच बडा। आचो छ। हे? हाव नी। यो गामेश्वरी गाम छेनी, मन चमकाय नाके। ओतच फाटा। हा? हाव रे? फाटाकन जाय। मग पेलो भजन पेली वणा जे बोलो, मार धडी छोडन बोलो। हा। म्हणजे न जाणन भाई, काय वणा छ चार कोई भांड दिए, तो आपणे आपत आव जाय। हा। ओर सारू केर छ। हा, हिम्मत पकडन बोल। हा, अब हिम्मत पकड। हा, अब हिम्मत पकड। हा, हा, जनाच कळगी। वा, वा, वा। हेटा 1500 संगळे जन मन वाटो की गाम काहीतरी छ। हाव, डोळेर हाई निकले हवालेर फेर। अब दो चार दो मत। मर्जी। हाव नी? लिस्ट वाळो चालूच छ ना आपणे सारू। हा, तो ओरे सारू केर छ। काई के? वतनेरो सपनेरी बात हमने विचार करणू लागे कना करतानी। हा। हवाल हमार ज्ञानेश्वर को। काई को? असो सुंदर को। मस्त बोलो। भा हमार तीज कते थे ही। हा। काई कचो? हा। तमार तीज सारी गा गान से लोक हारगे। पण डोकरा को ऊंची ऊंची हवेलीरो। तम हवेली वाळीर छो, झुपडी वाळीर बाल बच्चा छो तम? विचार देवचंद महाराज। हर तम हवेली वाळीर बाल बच्चा छो। जे वेळेस मोहम्मद घोरीरो काळ आयो, महाराणा प्रताप 21 दन तमेन पुण्या खड खरायो आणि एवढी वाट लगायो। मारकुटन मुसलमान आबई छो, कमल वेचेवाळा आवच, चादर वेचेवाळ। वंदून पूछो कुण छी तो म जाधव छु, घुगलो छु करतानी कच। वंदून पूछो कुण छु, पालत्या छु, म धानावत छु। वंदून पूछो कुण छी तो म खेतावत छु। खेतावत पाडा कुण छो, चिनावत छ भा। हानू करतानी केरे छ, वो खाटरोत केरे छ। पछ म को भा तम खाटरोत छो तो तम हानू कु वेगे? हा। हम मोहम्मद घोरी काळेर माई मारकुटन मुसलमान वेगे। वा रे वा। मारकुटन मुसलमान वेगे। मारकुटन मुसलमान म्हणजे कारण काई न मानिये। हा। न जर माने समजा राज्य जेरो छ। वा रे। वो राज्येम जर रेरे तो मारकुटन मुसलमान रेवणू लागे छ। हाव नी। अफगाणिस्तानेम गोरमाटी छ, हा। अमेरिकार माई गोरमाटी छ, रशियार माई गोरमाटी, जापानेर माई गोरमाटी छ। छे नी। हा, से जत्रा हाई छ। देश छ, पण वो मारकुटन मुसलमान छ, फक्त एक असो भारत छ, भारतेर माई एक असो महाराष्ट्र, आंध्र आणि कर्नाटक आणि जेर नाम MP, MP. हाव। ये चार राज्य असे छ, ये मारकुटन मुसलमान वेवाळ आवलाद छेनी। छेनी, चार राज्य छे, चार राज्य। हा। हा, महाराष्ट्र, आंध्र, कर्नाटक आणि MP, ये चार राज्य असे छ भारतेर माई, का ये मारकुटन मुसलमान कनाई वेवाळ छे। छेनी, पण आपण बी रेवाळ, आपण आवगे कनाती? मार लारेर भजन छ नवदेरो, तारो इतिहास जुने काळेर छ गोरमाटी। नायकी नसाबी वाळेर छ। लबाडी सबाडी छेनी भिया। पूर्ण रिपीट करन देखू छु साहेब। तमेन जत्रा खुडेर छ ओतरा खुडो, जत्रा रकाडेर छ ओतरा रकाडो। तारो इतिहास जुने काळेर छ गोरमाटी। इतिहास जुने काळेर छ रे। गोरमाटी। गोरमाटी नायकी नसाबी वाळेर छ। ई हात पसारतानी खायवाळ आवलाद छेनी। छेनी, छेनी। ई मारतानी खायवाळ छ। हा बा। सस्या ठोकरेती मारेवाळ छ। मारेवाळ छ, आवलाद। हा, हा, ई आवलाद छ। वा, वा, वा। अंगाडी तीच छ। हा बा। अंगाडी तीच। हा। ये बंजारार माई ऊ को होत छ की हम हात वचान खादे कोनी करे। शाबास। एक दी तीन छोरी सारी बाई म्हणजे हिंडरी बी आपली समजा या पण काहीतरी, पण कमी कमी छ। हा। पण इतर जात जादा छ। छ। इतर जात जादा छ। जादा छ। हाव नी। पण तरी बी हमार गोरमाटी छोरी सारी डोकरी डाकरी हुये। हा। Own bus stand Shiva भायार सोगन वर आवलादेन। Own bus stand बेसे मत दो, एकांदी हिंडरी वे डोकरी डाकरी। हा, झल्ले जाओ घर। भजन कसं? हा। हा, ई आवलाद ऊ छेनी रे। छेनी रे। ई आवलाद स्वाभिमानी जीवन जगेवाळ छ। वा, वा, वा। तारो इतिहास जुने हाव। जयचंद राठोड अफगाणिस्तानेती लायो। वा रे वा। का वन द्वारपाळ बणायो। हा। आणि ये पृथ्वीराज चव्हाण डोळा फोडेन लगाडो। आणि हमार पटरो कोनी वदनेतीच पटेनी। हाव। कनाती? वदनेती। पृथ्वीराज चव्हाण आणि जयचंद राठोड कंतीच हमार पटरो कोनी। कोनी। हमेन कोर आचो लागेच। हाव। हमेन कने हमारो गोर आचो लागेनी। वाचन देखा आपण जनकडे हडप्पा सिंधु संस्कृती, मोहनजोदडो सिंधु संस्कृती, लकीशा बंजारा सिंधु संस्कृती, मकीशा बंजारा सिंधु संस्कृती, मानसिंग सिंधु संस्कृती, लालसिंग सिंधु संस्कृती, वाह। हीरा नायक सिंधु संस्कृती, खेर खमुदर नायक सिंधु संस्कृती, रामजी नायक सिंधु संस्कृती, भीमा नायक सिंधु संस्कृती, सेवालाल महाराज सिंधु संस्कृती, फुलसिंग नायक सिंधु संस्कृती आणि वसंतराव नाईक सिंधु संस्कृती। जर जते ताणी हम वो वातेम कोनी जावा, वते ताणी हम गोर कूं छा आणि काई छा जकोण कळेवाळो छेनी। छेनी। इतार इतिहास भक्कम दुरेर छ। भक्कम दुरेर। हा, बंजारा सिंधु संस्कृती अन मळच कत? चित्तौडगडेन जावो तम। चित्तौडगडेन। चित्तौडगडेन। वा रे वा। चित्तौडगडेन मळच ये जतरी संस्कृती छ। मग लोभियंत महाराजेर जेन हम जयपुरेन गेते, तो लोभियंत महाराजेर मूर्ती लेन। लेन। एक दिवणा गोचू, ये जोडगव्हाणेवाळेर मूर्ती लेन गे महाराजन म जनाई बी। तो एक एक पुस्तक काढन लायच का हमार संस्कृती काई कच भा। हा। हमेन ये गीता गाता जत्रा छ। हा, एक दन तो हनु केरे। काई? म सत्यनारायण सांभळेन गो। हाव। सत्यनारायण वाचते भी आपणे माईर। म सत्यनारायण सांभळेन गो भिया। हा। हमारा जाधवेर घर छ। हा। मार शेजारी। हा। अन कला प्रल्हाद सत्यनारायण सांभळेन अजून भरा कला, म सत्यनारायण हम सुरू हाई किदे छा कला। तो ठीक छ वात छ। वा रे वा। पछ वत कूं निकळो? वत। हा। कलावती बाईने कलागो, त्यान कलागो, त्यानं कलागो प्रसाद नाही घेतला, प्रसाद नाही घेतला म्हणून त्याचा नवरा गेला नावामध्ये बुडून मेला. नावामध्ये बुडून मेल्याच्या नंतर त्या बाईनं कलागो, सत्यनारायण घालायचं कबूल केलं. सत्यनारायण घातल्यानंतर त्यानं प्रसाद वाटल्यानंतर त्याचा नवरा गेला नावातून भकडकून आला गेला. मको मरगो मनक्या नाव्याम, नाव्याम डुबच काई? कतरा बामण चुतिया बणायच हमेन। हा, बरं। ये पर काई समाजेर काई आकीच काई? हा। ये पर समाजेर कत मंजारोच काई? हा, हा। ये पछ सरस्वती बाईने, त्या बाईने प्रसाद नाही घेतला. प्रसाद नाही घेतल्यानंतर त्याच्या नवऱ्याला साप चावला. साप चावल्याच्या नंतर त्या बाईनं नवस कबूल केला. नवस कबूल केल्याच्या नंतर त्याचा नवरा कला भकडतो. त्याच्या नवऱ्याला पहिले साप चावला होता. साप चावल्याच्या नंतर कला त्या बाईने नवस घातला. नवस घातल्याच्या नंतर साप चावलेला पुरून आलेला माणूस, पुरून आलेला 15 दिवस सडून पाणी झाला असेल ना त्याच्यात. हा? हा। सडून पाणी वेगो येनी। वेगो येनी। हा, कला नवस कबूल केल्याच्या नंतर साप चावलेला नवरा कला भकडकून जमिनीतून आला कला, तारो सत्यानाश वे जाव तमारो तो। ये बामणेरी वाते पर समाज कतरा बळी जारो छ। हावनी। अरे पण मत जाव, सत्यनारायण घालो मत, मत। सेवा भायार पागडी मेलो। हा। सेवा भायार पागडी पंचरंगे, ये पर चौरंगे मेलो। आणि सेवा भायार जप नो, रामराव बापू जप दिनो वे, सेवालाल, सेवालाल, समकियाडी, जेतालाल, हनुच करो फक्त आधो घंटा। हावनी। आणि तमारो सत्यनारायण वेगो, तमेन वेगो, वेगो। सत्यनारायण छेनी। छेनी। तमारो खरो सत्यनारायण र, हाव। जो कोण कुंवारो जेन तपस्वी रामराव महाराज, ओर फोटो मेल दो, तमार तम जो कोण ओर नाम लेलो 50-50 वणा, हा। आणि ओर पूजा करनाको सत्यनारायण। हाव रे। वो लंगडो देव बेसे तीन, वो 16,108 नारी, कृष्ण ब्रह्मचारी। ये धंदा मन तो पटेनी, मार 57 वरस वेगे, म 42 वरस वेगे, म देवेर नामन लेर जमेनी मन। पण अब काई वाचन काई नको, धाकेती लेर पाळी छ। हा। धाकेती न लिदो, ई समाज जो कोण वेंडो करन समजच। हावनी। करन केर छ। जय जय राम कृष्ण हरी जय जय राम। जय जय सेवालाल हरी, जय जय सेवालाल हरी, जय जय सेवालाल हरी, जय जय सेवालाल हरी। मर्यामा लारो तारो लेरी, मर्यामा लारो तारो लेरी, मर्यामा लारो तारो लेरी, मर्यामा लारो तारो लेरी। गोरू न पाऊं पाऊं केरी, गोरू न पाऊं पाऊं केरी। हा, हा। पाऊं पाऊं केरी, गोरू न पाऊं पाऊं केरी, गोरू मांग जकोण तू केरी, मांग जकोण तू केरी। हा, हा। हा, हा, हा। सेवाभायार सोगनेती म। हा। मारी याडी जते ताणी जिवंत र। हा। म फोटोर पूजा कनाई कोनी किदो। हा, किदो पण। फोटोर पूजा कोनी किदो। लक्ष्मी पूजनेर दन मारी याडीन जो कोण म भज्या गिज्या, बुंदी फुंदी खरा दू, हा। ओपर फूल मेल दू, धोकलो, अन गपड़ गपड़ बाटी खाताणी सो जाऊं। सो जाऊं। वो बाई करू कर, बाई क, लक्ष्मी पूजन छ, तार खिसेम कतराक छ, संदूकेम 1000, 2000 छ, एक मेल द। अन मेलू करन ओपर कुकू नाकू करन, मकू तार तू नाकू कर, मार पूजा वेगी। वेगी। अन वो तत्वेर मनक्या छा हम। हा बरं। खरो देव पूजेर वियो तो रामराव महाराज, खरो देव पूजो तो गोविंद महाराज, खरो देव पूजेर वियो तो तपस्वी, जैन महायोगी सेवालाल महाराज, जेता भाया जगेर भविष्यवाणी को जो कोण, तार बंजारार माई खूब मोटे मोटे देव छ, फुलसिंग महाराज। हा। तारे गोरून देव असे छ। कसे? मनक्यार जो कोळो। हा। मालम छ? जेन नरेर नारी बणाव छ। हा बरं। वो कोई बणाय कोनी। कोनी। अब एवढी केते हिंडत, मन काही लेणो देणो छेनी। छेनी। ओवढी केते 16,108 नारी भोगून ब्रह्मचारी, मन मालम छेनी। म टांडरी कर मेलो छु, मन ब्रह्मचारी के दियो तो चालच काई? हमें तो वाटो कुंवारो छी काई मग तू। हा, छेनी ने भाई, जमेनी नी। हा, जमे। हा। तारो इतिहास। आयो लाल सिंह, आयो मान सिंह, गोरूम लायो रंग। अरे भाई रे, हा। ये तो पृथ्वीराज रे। अरे इतिहास रे। गामेम तांडेम। हा। हा, केर मुदो तांडेम नायक आणि वा। कारभारी। बाद में पंचायत राज्य हुओ, हा। सरपंच आणि हा वा। चेरांगाडी नायक आणि कारभारी। हा, कारभारी। बाद में पंचायत राज्य बावनेर माई हो, हा। सरपंच आणि, हा। उपसरपंच। उपसरपंच। पटल्या एकलोच। एकलोच, कोई जोड छे चा। पटल्या गामेर कहाईच। हा वा। जसो हनुमान करता। हनुमान। हनुमानेन जोडीदार छेनी। जो पटल्यान जोडीदार छेनी। छेनी, छेनी। लबाडी सबाडी काई वात छेनी, से लोकून जोड छ। हावनी। पण पटल्यान उपपटल्या छ काई कती जगेमा? छेनी। सरपंच आणि, हा। उपसरपंच। हा। पंचायत समितीर माई सभापती, उपसभापती। अरे वा। ओर उचेती के, हा। जिल्हा अध्यक्ष, उपाध्यक्ष। ओर उचेती के मुख्यमंत्री, हा। उपमुख्यमंत्री, ओर उचेती के पंतप्रधान, उपपंतप्रधान, ओर उचेती के, हा। राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती। पण पटल्या जोड छे ना। पटल्या एकलोच पट्या। हा, पटल्या एकलोच छ। हा बा। आणि पटल्या कच पांढरी मालक रच कच। हा, हा। हा? हानुकत लोक हनुमाने नाही छ कचू। हावनी। आणि पटल्या हे तो काही रिसमिस मत करो। हा, हा। आणि वन दोई दिवडीती मळच। हा बा, केवडीती? म्हणजे को मळच। हा। वन जो कोण शासने सामुती मळच। हा। वन रिसाव जाय कोई पटले तो दोई दिवडीती म्हणजे म तोन फोडन के दूचू। तोन शासने सामुती 7-8 हजार मळच। हा। आणि लोकूर छोरी वळाय तरी तू हमारी याडी देवर चीज होत। हावनी। तार 101 रुपया सच। सच। हा, छोरी वाट लगाय म्हणजे वाया हो म्हणजे पटल्यार काढच कोण? काढच। एवढी काढीन हमार सामू पटल्यार। हमार सामू काढे। हा, हा, नाही। हमार सामू तो पटल्यार काढून लागे 100 हा, हा, रुपया। काढेनी, काढेनी। हा, बापू, हमार भागे हमार सामू काढेनी। हीच कनच। तांडेरच काढच। फक्त नायकन कारभारी। हा। 501। 1000, 1500 काढ रे जाब। कतरा? 1500। बराबर चौंदूर। पच काय? नायक कारभारी 1500 काढे का कोनी? हा। तम 5 लाख रुपया लोचो। हा। पछू 1500 काढे का कोनी? बापरे, ई तो खूपच तमारा तो एखादी गामेन पण 1500 खपकारे छे। हा। हा। तारो इतिहास जुने काळेर छ रे गोरमाटी। नायकी नसाबी वाळेर। नसाबी वाळेर छ। अरे वा, अरे वा। तू काही हानू छे, वेंडो छे। जना हमार डोकरा को लेंगी कतेती आई कला, भरतल गाणेती। हा। भरतल गाणेती। लेंगी आई। आणि तीच कतेती आई। हा। तीच कतेती? मोहिनाती। कुणास देसेती आई बाई सोनाची मोहिना रो कुणास देसेती आई बाई सोनाची मोहिना रो। नायकेरे वसाती मा आई बाई सोनाची मोहिना रो। रोर दल भिजेगो जे मोहन जोदडो रेतो तो, सिंदूर आळेमा मोहना करताणी तालुका जिल्हा छ, डिस्ट्रिक्ट छ। हा, मग ओवडीती आई जुगळा मा आतेर छेनी, लेगी आई भरतल गाणेती। जेन तेलंगाणा करन काल टूटो छ, वतेती आई। भरतल गाणे काय हबाल, हबाल छोरा आचो बोलो। तारो जमरो कोनी केरो, तार छोरा देख हासरोच गदगद। वर इच्छा छु। हा, जेर जेर राळ छ बोले। वा रे वा। चू चू बोले छु। हा, तो हबाल बोले। को कोनी काई? एक नंबर आवाज छोरो। वीरेणा, हा। आंगेरी गल्ली मा वीरेणा कोनी, हबाल जे प्रेम भाऊ राठोड को। हा। हा, मारुजी, मारुजी म्हणजे ओर धणीन की की तू ओवडी जो मत। जो मत। ओवडी जो मत। जो मत। हा। कलाळ छोरी। हा। ओ, लारो लियेर महाराज। म्हणजे दारू कलाळच वेचते ते, आप सेच कलाळ वेगेच। आप तो घरच 50 भटी चालू छ बा। पाणी दरवण। पग मे घरे आप कलाळ सेच वेगेच। वेगे, वेगे। ओर सारू के डोकरा येन भारी सुंदर को। काई को? काई को वजीव? बाळा को हबाल। हा। की भा, हमार बंजारार जे गीत बोली भाषा छ, हा। हमारे तीज त्योहार जे छ, छ, छ। गौरी गोर छा क्रम पहिले को, हा। अब गौरी गोर हम कनाती हुये जो कोण अब ये फेरे माय वजी। हा। गौरी गोर का हुये आपण? आपण चार छा वैश्य शूद्र, हो, ये जे छा, वो माहिती हम गौरीन कुण लागाचा, वैश्यन कुण लागच, शूद्रेन कुण लागच आणि ब्राह्मणेन कुण लागच। ये पर ये चार छ। वा। हो, ब्राह्मण लागच पार्वती शंकर। ब्राह्मण लागच, हा बा। पार्वती शंकर। हा। जेन उमाशंकर जेन कच, वैश्यन लागच। हा, आपणे शूद्र करन समज मेले छो। वा रे वा। शूद्र म्हणजे पग। हा। शूद्र म्हणजे पग। आपणेन पगेर पार्ट दिने छ। दिने। पगेती तीर्थयात्रा होच, पगेती सारी काम होच। हा। तो ऊ वात न केता आंग जायेर सामनेन। हा, की डोकरा केतो तो। हा। डोकरा बडे सुंदर एमाई केतो तो। काई केतो तो? डुंगर थे जब दूर थे। हा। अब पडी वळख पछाण। पछाण। टाकी लागी ती प्रमळा, हा। उपजत हीरा खाण। खाण। तो ओर माहिती हीरा जन्मो जेर नाम केदू छु। केद बाप। ओर नाम हीरा जन्मो जेर नाम केद। हीरा, हीरा क्या कहते हो? हीरा तो जग में दो। जेर नाम कुणसो हीरा पेलो? सेवालाल हमार बंजारार पेलो हीरा। ओर आंग जर समझेर विये, तो हमें सदागुरु, हा, बाबा, सदागुरु हमारो पेलो गुरु छ। वाह। काई के? कोई आव, कोई जाव। हा। कोळी छेनी, फोळी छेनी। काई छे चा। बनायरी वाते छ। हा। कोळी आव, हानू छेनी। कोळी, कोळी कच लोक। हा। ये काई डाग देवाळे छोरान डाग दे कोण। वो कोळी आव करता है, कोळी मोळी छेनी। छेनी। हा, कुळी में आव, कुळे में जाव, कुळे में जोत सवाव। हा। धोळो घोडो हासलो, खुटी टकी लगाम, पातळे आसवार, मुंगावडा मोगरा, तलियावडा डेरा। डेरा। चावळेआवडा फुलन गुरु बाबा सदा, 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 सदा गुरुर पिसा तमार दादा बुडा मेलो छ। मारो दादा बुडा मेलो छ। वाह। करताणी खपा खप डाग दे रे छचारून। हाव रे। हा। हाव रे। दुसर वात, हमार कैलास बापू दिसे। हमार कैलास बापू रेवाळ हेगडी तांडा। पुजारी। फुलसिंग महाराज देवस्थान रेवाळ हेगडी तांडा ओर सामुती 201 रुपया सप्रेम भेट मिळे। धन्यवाद। बाबूसिंग आडे कातखेडा ओंदूर सामुती 21 रुपया और साथों साथ हमारे बापू टीवी चैनल दिनेश भाऊ जाधव आणि हमारे बंजारा बापू TV channel director हमारे प्रेम भाऊ निवृत्ती राठोड, तंटामुक्ती अध्यक्ष ओंदूर सामुती 100 रुपया पारितोषिक मिळे। धन्यवाद। सेवा भाया जगजननी जगदंबा ओंदूर करते धन्यवाद, धन्यवाद। हा, तो एर सारू केर छ। हा, काई रा? तारो इतिहास जुने मारो दादा, तमारो दादा लेंगी बोलतो तो जो कोण एक वात केजू लेंगीर वात छेनी। आता मयतेर कारभार छ। हा। आता ई काई नाही, पण हमार संस्कृती काई कच ओपर केर। वडफुंदी मारो मोहनारो देश। देश। मोहनारी खबर लियाय फुंदी, फुंदी वड वडजो। हा। हा। ओ, हमार डोकरी काई की? ए वडफुंदी मारो मोहनारो देश। वडफुंदी मारो मोहनारो देश। वडफुंदी मारो मोहनारो देश। मारी मोहनारी खबर लियाय फुंदी, फुंदी वड वडजो। मोहनारी खबर लियाय फुंदी, फुंदी वड वडजो। मोहनारी खबर लियाय फुंदी, फुंदी वड वडजो। अरे फुंदी मारो मोहनारो। हमार डोकरा के, हा। नायकेरी खबर लियाय फुंदी फुंदी वळवळजो। तो एरे सारू, हा। कुछ वात न करता, हमारो डोकरा के दिनो, हमारो डोकरा वदनच के, हमार डोकरी वदनच की, हा। का हमने वो संस्कृती केर छ, काई? के डोकरा के दिनो, अन लेंगी स्पष्ट आणि आछ। येमाई तमने हमने वाटिये काहीतरी लेंगी बोल रेच करता। सोम म्हणजे सोबिया, हा। म्हणजे श्वास, आणि ओंकार म्हणजे विश्व। विश्व। ओंकार म्हणजे विश्व। पूर्ण विश्व। वा। वदनच के कांदळ्या आणि कांगशा, कांदळ्या आणि कांगशा। हा। एरे बद्दल जर तम हम विचार किदे, हा, ओर सारू के हमार दादी दादा लेंगी बोल मेले छ। बेन वतन जमतो वे हमेन, वतन जमतो वे तो काया नगरेम जोगी आय, ये काया नगरेम, हा। येरमाई जोगी आमेलोच कर, हमारो दादा बात नी को जेन 3-4 हजार वर्षे वेगे। ओ जनार वात छ भिया। वा, वा, आजे काळेर छेनी, ये जोगी भोगी कालेर छ। हा, बरं। ये बाळ भविष्य देखेवाळ यूं तूं ये कालेर छ। ये कालेर छ। वदन के दिने की बा हमार इतिहास वदनेरो छ, अन हम वो काळेर लोक छा। कारण भजन को, हमने मोहनजोदड़ो आयर नंतर, हड़प्पा आयर नंतर हमने हेट हेट वात आई, तो वतनेती हमारो समाज, तो ओरे सारू केर छ, असे छो काई माय का लाल, पुटे पर भांदन लायो माल। वा, वा। असे छो काई माय का लाल, पुटे पर भांदन लायो माल। असे छो काई माय का लाल, पुटे पर भांदन लायो माल। ए कोनी रे? ए कोरोना झालो, ए आका खारो तो दयाळू बणजारो। बोल, बोल। अजना फुगे बोलू। असे छ काई माय का लाल, पुटे पर बांधन लाय माल। वा, वा। वसंतराव नाईक को जापानेती खडी, जेन, हा, वा। रफीक पियाना लायो। शाबास। तो ये हमार गोरमाटी वसे लाल हेताणी चले गे। ये भजने बद्दल हमार आत्माराम नाईक, आत्माराम नाईक कातखेड, एंदूर सामुती 51 रुपया सप्रेम भेट मळे, धन्यवाद। सेवा भाया जगज्जननी जगदंबा मा भगवती। वा रे वा। एंदूर करते येस धन्यवाद, धन्यवाद। हा।